सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो शंकर भगवान की जय। या कुन्देन्दु तुषार हार धवला। या शुभ्र वस्त्रावृता। या वीणा वरदण्डमण्डिती करा। या श्वेत पद्मासना। या ब्रह्मा च शंकरः प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा, ग म ध नी, म ध नी सा, रे सा नी ध प म ध प म ग रे सा, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे, प म ग रे ग नी रे, प म ग रे ग नी रे, प रे सा। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, वीणा बजावत ज्ञान पढ़ावत, बांटत विद्या दाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। धवल वसन मयूर वाहन, हाथ धरे गुण गीता। धवल वसन मयूर वाहन, हाथ धरे गुण गीता। फूल कमल दल सोहे रे बाजे, रुम झुम रुम झुम बीणा। फूल कमल दल सोहे रे बाजे, रुम झुम रुम झुम बीणा। तोर दया ले सूर कबीरा, तोर दया ले सूर कबीरा, तुलसी नाम कमाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। तोर कृपा बिन मानुष मूढ़ा, जोनि अकारथ जाए। तोर कृपा बिन मानुष मूढ़ा, जोनि अकारथ जाए। व्यास रचे सुखदेव भजे गुण, शेष गणेश बखाने। व्यास रचे सुखदेव भजे गुण, शेष गणेश बखाने। तोर दया मा पापी लुटेरा, तोर दया मा पापी लुटेरा, वाल्मीकि बन जाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। बीणा बजावत ज्ञान पढ़ावत, बीणा बजावत ज्ञान पढ़ावत, बांटत विद्या दाई। जय हो जय सरस्वती माई, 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 जय हो जय सरस्वती माई। बोल लखन सिया रामचंद्र की जय। गणराज प्रणाम तुम्हें करते, हम छोटे छोटे बालक हैं, हम कागज के कोरे टुकड़े, लिख दो श्री राम मनावत हैं। विषयों को हटा एक दंत चबा, भरो राम कथा मन लागत है। रस राम कथा तेरे उदर भरो, बिनती पर आप लुटावत हैं। अब दासी की केवल एक विनय, प्रभु पार करो गोहरावत हैं, प्रभु पार करो गोहरावत हैं। बोले गजानन स्वामी की जय। परम श्रद्धेय भगवान मर्यादा पुरुषोत्तम अखिल ब्रह्मांड नायक राघवेंद्र सरकार के पावन दरबार में उपस्थित सज्जन वृंद, ममतामयी, स्नेहमयी, करुणामयी माताएं, बहनें, रामचरित मानस के पावन आयोजनकर्ता, समस्त आयोजन समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, कोषाध्यक्ष एवं जम्मो सदस्य मन ला माँ शारदा मानस मंडली शंकर नगर नवागढ़ सादर प्रणाम करत हे, स्वीकार करहू। संगवारी हो, सज्जन हो, जिहाँ भगवान की कथा होथे, अपन आप में तीरथ धाम बन जथे। हमन तीरथ धाम जाथन, गंगा सागर जाही, कोनो मानसरोवर जाही, कोनो अउ कहीं जाही। तो जेन पुण्य, जेन फल हमला वो स्थान म जाए से मिलथे ना, उही पुण्य, उही फल हमला ये मानस रूपी सरोवर में स्नान करे से भी प्राप्त होथे। काबर उहाँ जाबो ना तो केवल हमला एक ही रस मिलही, केवल जल देखे बर मिलही, पानी देखे बर मिलही। लेकिन ये रामचरित मानस में यहाँ नौ रस है, रस एक वहाँ, और यहाँ वाणी है संतों की, पानी नहीं। ये रामचरित मानस में संत मन की वाणी सुने बर मिलही, अउ वो राम मानसरोवर जाबे तो केवल अउ केवल पानी मिलही। इस रामचरित मानस से उस मानस की तुलना भी नहीं। ये रामचरित मानस हे, वो मानस के तुलना करना बेकार हे, काबर कि उहाँ यदि कोई व्यक्ति डुबकी लगाथे ना, तो तन के मैल धुलथे। तन का मल तो धुलता है वहीं, और मन का मल तो धुलता है यहीं। एक अंतर अउ हे, कहिस कि वो मानसरोवर में यदि कोई व्यक्ति डुबकी लगाही अउ मान ले जाए डूब गए, तब का होही? अउ ये मानसरोवर में यदि कोई व्यक्ति डुबकी लगात मर गए, तब का होही? तो कहिस कि वो मानसरोवर ना बहुत गहिरा हे, वो मानसरोवर में यदि कोई डुबकी लगाही, माने ओकर राम नाम सत्य। अउ इहाँ तो गोस्वामी जी कहिस कि वहाँ डूबता जो मर जाता वहीं, और यहाँ डूबता जो तर जाता यहीं। ये रामचरित मानस में यदि कोई व्यक्ति डुबकी लगाथे तो तर जथे वो। अइसे राम कथा आप हम सब श्रवण पान करत हन। अउ पावन प्रसंग मिले हे उत्तरकांड के दोहा क्रमांक 61। भगवान की कथा बिना सत्संग के नहीं हो सके। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। अउ मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। लखन सिया रामचंद्र की जय। बिना सत्संग के हरि कथा नहीं होवय। अउ सत्संग कब होथे? सत्संग होथे सज्जन के संगति करबे तब। जिहाँ राम के चर्चा होथे, उहाँ 2 मिनट ठहर के ओकर चर्चा ला सुनबे, उही सत्संग हे। अब ये रामचरित मानस रूपी यज्ञ भी एक सत्संग ही हे। गोस्वामी तुलसीदास जी सुंदरकांड में लंकनी के द्वारा एक सत्संग के बात करे रहिस हे। कहिस कि जब मुटका पड़िस लंकनी ले ना, तो लंकनी ले जब मुटका पड़िस तो एक ही बात ओकर मन में ख्याल आइस कि बिकल होस ते कपि के मारे, तब जानिस निश्चर संघारे। जेन दिन व्याकुल हो जाबे कपि के मार से, बंदरा के मार से न, तेन दिन जान डरबे निश्चर मन के संहार होना प्रारंभ हो जाही। ज्ञान के बात बताथे ये कि तात स्वर्ग अपवर्ग सुख धरि अतुला एक अंग, अतुल न ताही सकल मिली, जो सुख लौ सतसंग। सतसंग के पलरा, तराजू के जइसे दू पलरा होथे, एक पलरा म हम स्वर्ग के पूरा वैभव, धन दौलत, चीज बस सब चीज जतका कमाए हन ना, वो सब ला रख देबो। अउ एक पलरा में क्षण मात्र के सत्संग जेन आप हम सब करे बर बइठे हन नहीं हे, वो सत्संग ला एक पलरा में रख देबे, तो तुल न ताही सकल मिली जो सुख लौ सत्संग। सत्संग वाले पलरा जोन हे ना, वो ह भारी हो जाही। ये सत्संग की महिमा हे। अउ सठ सुधरई सतसंगति पाई, पारस धातु कुधातु सुहाई। जइसे पारस धातु होथे, पारस पत्थर होथे, ओकर तीर में यदि कोई भी लोहा ल अइसे छुआबे ना, तो लोहा का बन जथे? सोना बन जथे। रामचरित मानस भी पारस पत्थर हे, अउ हमन तुमन ह का हरन? लोहा। ये तीर में आवो तो हमरो काया के उद्धार हो जही। काबर कि भगवान सबला मानुष जन्म नहीं देवय, हे नी? अउ मानुष जन्म जब मिले हमला, तो हमला भजन कीर्तन करना चाही, मया म नहीं भुलाना चाही। नर तन बनाए तैं हा बने करे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। नर तन बनाए तैं हा बने करे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भइगे राम, हम जवानी मा भुला गेन। मा। मोहाटी भर ले गा, कहीं जावे नहीं संग मा। मोहाटी भर ले गा, कहीं जावे नहीं संग मा। मया के बंधना, मया के बंधना बंधाए हवय गा, छुड़वैया राजा राम हे। बुला लो मन मा, छुड़वैया राजा राम हे। बुला लो मन मा, छुड़वैया राजा राम हे। पिंजरा के मैना, पिंजरा के मैना, का बोली बोले गा, सुनिया के संगवारी। ओकर मीठी बोली गा, सुनिया के संगवारी। ओकर मीठी बोली गा, सुनिया के संगवारी। नर्तन बनाए, तैं हा बने करे राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भई के राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भई के राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भई के राम, हम जवानी मा भुला गेन। गुनेला भई के राम, हम जवानी मा भुला गेन। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो मिलहि न रघुपति बिनु अनुरागा, अउ किए जोग जप ज्ञान विरागा। राम से मिले के उपाय गोस्वामी तुलसीदास जी उत्तरकांड में लिखथे कि भगवान से कोन प्रकार से हम मिल सकत हन। मिलई न रघुपति बिनु अनुरागा। जब तक भगवान के प्रति अनुराग नहीं रही, जब तक प्रेम नहीं रही ईश्वर के प्रति, तब तक प्रभु मिलने वाला नहीं। अउ किए जोग तप ज्ञान विरागा, अनेक जोग जप कर लो, यज्ञ कर लो, चाहे कोई भी प्रयास कर लो, यदि अनुराग नहीं है वो यज्ञ में, यदि प्रेम नहीं है वो जप में, तो भगवान नहीं मिल सके। तेकर सेती उत्तर दिशि सुंदर गिरि नीला, अउ तहँ रहै काग भुसुंडी सुशीला। काग भुसुंडी महाराज कहाँ निवास करथे? उत्तर दिशा में काग भुसुंडी महाराज नीलाचल पर्वत के ऊपर हे। अब वो नीलाचल पर्वत के ऊपर में हे, अउ ओकर पास जा, काग भुसुंडी महाराज के पास, अउ गरुड़ जी महाराज ला उपदेश मिलत हे। उपदेश ये हे कि तोला राम की कथा यदि कोई सुना सकत हे, तो वो हे काग भुसुंडी महाराज। जा ओकर तीर मा अउ राम की कथा ला पूरा सुन। राम की कथा तो अनेक प्रकार के वक्ता, अनेक प्रकार के श्रोता जो हे, गोस्वामी तुलसीदास जी वर्णन करे, कही कि राम की कथा, काग भुसुंडी गरुड़ प्रति, याज्ञवल्क भरद्वाज, अउ महादेव गिरिजा प्रति, तुलसी संत समाज। अनेक प्रकार के वक्ता होइस, अनेक प्रकार के श्रोता होइस। सोचो, एक चिरई जोन हे भगवान की कथा ला कहत हे, वो पूरा चिरई के समूह ला सुनत हे, कतेक भाग्यवान होही वो चिरई मन ह। वो मनखे कतेक भाग्यवान होही जेन ला भगवान बना के भेजे हे। जब चिरई चुरगुन मन भगवान के भजन कीर्तन कर सकत हे, तो हमन तो इंसान हन ना। तो भगवान कब मिलथे? भगवान ला पाए के बहुत अकन उपाय हे, लेकिन होना चाहिए वही जिन भगवान के प्रति होइहैं वही जो राम रचि राखा। भगवान की कथा के तीर म व्यक्ति ल कइसे आना चाही, भगवान के तीर म कइसे आना चाही। हमर गुरु जी कहे कि आए कर प्रेम से अउ श्रद्धा लेके जाए कर। भगवान की कथा के तीर म श्रद्धा लेके आना चाही, प्रेम लेके जाना चाही। अउ प्रेम लेके आना चाही तो श्रद्धा लेके जाना चाही। आए कर प्रेम से अउ श्रद्धा लेके जाए कर, बन सके त दुनों हाथ म फूल ला चढ़ाए कर। तुलसी के पाती अउ दिया के बाती, नरियर अउ चाउर लेके मुड़ी ला नवाए कर। एड़ी ले चोटी तक प्रेम हा छलक जाथे, त सौंहे श्री राम जी के दर्शन ला पाए कर। मानुष के जोनी हा नइ मिले दोबारा, अउ भाव म नइ बने त कुभाव ला देखाए। आलस अउ अनख के जपे ले नइ बिगड़े, नाम लेके चारों मुड़ा आनंद ला पाए कर। एही हवय नेम धरम अउ एही हवय पूजा, अउ एही ह टिकट ये भैया वो बैकुंठ म जाए बर। वो बैकुंठ म जाना हे ना, तो टिकट कोन मेर मिलथे? ये राम कथा में मिलथे। का हरे टिकट? तो कहे खुरहोरी मिले झन मिले, लाइची दाना मिले झन मिले, मिश्री मिले झन मिले, लेकिन राम दरबार ले ना तुलसी के दल लेके अवश्य जाना चाहिए। उही टिकट ये, उही बैकुंठ म जाए बर। तेकर सेती भगवान के यदि लोक में आए हन, त वो लोक के काम भी करना हे। काबर नर्तन सब ल नइ मिले, हे नी? नइ मिले दोबारा मिता, मनुष्य तन कहाँ पाबो जी। नइ मिले दोबारा मिता, मनुष्य तन कहाँ पाबो जी। नइ मिले दोबारा मिता, मनुष्य तन कहाँ पाबो जी। देवता बन के बइठे रखवा, मनुष्य तन कहाँ पाबो जी। देवता बन के बइठे रखवा, मनुष्य तन कहाँ पाबो जी। देवता मन भीख मांगे मनखे बना दे। देवता मन भीख मांगे मनखे बना दे। अरे देवता मन भीख मांगे मनखे बना दे। देवता मन भीख मांगे मनखे बना दे। अरे मनखे नहीं त बेंदरा भालू बना दे। मनखे नहीं त बेंदरा भालू बना दे। देवता मन भीख मांगे कि भगवान, ये पृथ्वी लोक में, मृत्यु लोक में हमू ला भेज देते। ब्रह्मदेव कहे कि पूरा जतका इंसान के कोटा हे ना, फुल हो गे हे, कइसे जाबे ते? तो कहिस कि मनखे नहीं बना सकत भगवान, चिरई चुरगुन बना दे, अइसे कहिथे। देवता मन भीख मांगे मनखे बना दे, अरे मनखे नहीं त बेंदरा भालू बना दे। मनखे नहीं त बेंदरा भालू बना दे। चिरई चुरगुन बना दे भगवान, मनुष्य तन कहाँ पाबो जी। चिरई चुरगुन बना दे भगवान, मनुष्य तन कहाँ पाबो जी। नहीं मिले दोबारा मिता, मनुष्य तन कहाँ पाबो जी। राम कृष्ण कबीरा घलो ए तन म आई। राम कृष्ण कबीरा घलो ए तन म आई। अरे राम कृष्ण कबीरा घलो ए तन म आई। राम कृष्ण कबीरा घलो ए तन म आई। अरे देवता नहीं जी मनखे बन के आई। देवता नहीं जी मनखे बन के आई। अरे देवता नहीं जी मनखे बन के आई। देवता नहीं जी मनखे बन के आई। एही माटी मा छूटे परान, मानुष तन महापाप जी। एही माटी मा छूटे परान, मानुष तन महापाप जी। नहीं मिले दोबारा मितान, मानुष तन कहाँ पाबो जी। नहीं मिले दोबारा मितान, मानुष तन कहाँ पाबो जी। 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 बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो राम भगति पथ परम प्रबीना, अउ ज्ञानी गुण गृह बहु कालीना। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे कि राम भक्ति के मार्ग में ना, राम भक्ति के मार्ग बहुत प्रवीण हे, बहुत सुलभ हे, अउ गुण के धाम हे जी हा। ज्ञानी गुण गृह बहु कालीना, बहुत से काल हे भगवान के गुण में, अउ भगवान निरंतर ओकरे कथा ला गोस्वामी तुलसीदास जी कहिथे कि राम कथा सो कहई निरंतर, सादर सुनई विविध विहंग गण। अनेक प्रकार के विहंग माने पक्षी, अनेक प्रकार के पक्षी जोन हे भगवान की कथा ला बड़ा चाव के साथ सुनत हे। जइसे हमन तुमन सुनत हन नी, आप मन सुनत हो बड़ा मन लगा करके भगवान की कथा ला। हमर भगवत प्रेमी सबो भैया मन, आदरणीय सबो सियान मन, जतका संचालक हे, सब निर्णायक मंडल आदि सब जोन हे, बड़ा चाव के साथ भगवान के भजन ला सुनथे, भगवान की कथा ला सुनथे। अउ कथा कइसे होना चाहिए? यदि कथा के बीच में कोई प्रकार के हमर अंदर द्वेष आथे, कोई प्रकार के हमर अंदर ज्ञान के मार्ग में बाधा आथे, तो विनाश निश्चित हो जाथे। ज्ञान तभी तक ठीक हे जब तक सत्संगति में हे। अउ ज्ञान के संगति यदि कहूँ विसंगति संग होगे, पाप कर्म के संग होगे, तो ज्ञान घटे ल लग जथे। ज्ञान घटे ठग चोर की संगति, मान घटे पर के गृह जाय। ज्ञान कब घटथे? जब ठग के संगति धर लेथन, चोर के संगति धर लेथन तब। अउ मान कब घटथे? जब काकरो घर म घेरी पइत जाबे, समधी सियान घर एक पइत चल दे, दू पइत चल दे, तोर बर बने भजिया पूड़ी बनाही, अउ रोज हर हफ्ता कहूँ उदिम उठा ले, ओकरे घर जाए के, नहीं गा सगा बन के तोरे घर आहूँ जी, के पइत तोर बर भजिया पूड़ी बनाही। ज्ञान घटे ठग चोर की संगति, मान घटे पर के गृह जाय। पाप घटे कछु पुण्य किए तब, अरु रोग घटे कछु औषधि खाए। अउ प्रीति घटे कहूँ मांगन ते। प्रीति माने प्रेम। प्रेम कब कमजोर होथे? जब प्रेम के बीच म मांगना चालू हो जाथे। परोसी परोसी में कतको प्रेम हे, एक दिन शक्कर उधारी दे दिही, दू दिन तोला चाय पत्ती उधारी दे दिही, अउ रोज मांगबे त लड़ई मात जही। तो प्रीति घटे कहूँ मांगन ते, अरु नीर घटे ऋतु ग्रीष्म आई। नारी प्रसंग ते जोरी घटे, जम त्रास घटे हरि के गुण गाई। जम के त्रास ले यदि बाँचना हे तो हरि के भजन कीर्तन सुने ल पड़थे। तेकर सेती कलजुग समजुग आन नहीं जे नर करहि विश्वास, अउ गाई राम गुण गन विमल भव तर बनहि प्रयास। भवसागर से तरे बर गोस्वामी तुलसीदास जी नौका के रूप में रामचरित मानस ल रचना करे हे, हमर सब झन बर, केवल एके झन बर नहीं हे, हे नी? रामायण के तो वास्तविक रचना महर्षि वाल्मीकि करिस, संस्कृत म करिस, लेकिन संस्कृत सब जगह सुलभ नइ हो सकय। तेकर सेती गोस्वामी तुलसीदास जी अवधी भाषा में रचना करिस अउ कलिकाल के मानव मन ल जतका आसान से आसान तरीका से रामचरित मानस समझ म आ जाए, अइसे सुगम मार्ग बनाइस। अब वो राम कथा सुने बर पूरा विहंग, मतलब जतका पक्षी हे, सबके समूह जोन हे, आज एकत्रित हो गे नीलाचल पर्वत के नीचे। अउ हरि के गुणान बात सुने बर आगे सबके सब। कहे कि जाहि सुनहु तहँ हरि गुण भूरी, अउ होयहि मोह जनित दुख दूरी। मोह में जेन फंसे रहिथन ना, वो मोह से छुटकारा कब मिलही? जब हरि के भजन करबो, प्रभु के भजन करबो तब। सत्संग सुलभ हे अउ ओतके दुर्लभ भी हे, हे नी? सत्संग जोन हे हमेशा संत मन करथे, अउ आज काग भुसुंडी महाराज संत के रूप में विराजमान हे। संत कोन ल कहिथे? संत हृदय नवनीत समाना कहिके सुने हन। संत के हृदय जोन हे लेवना असन रहिथे। लेवना काला कहिथे? जब दही ल मथबे त घीव निकाले बर जेन लेवना आथे न, वो मक्खन ल लेवना कहिथे। अउ वो मक्खन कतेक कोमल होथे, कतेक कमजोर, वइसने होथे संत के हृदय। एक संत रहे, गंगा नदी के किनारे तपस्या करत रहे। गंगा नदी के किनारे तपस्या जब करत रहे ना, तो तपस्या करत करत ओखर दृष्टि पड़ जथे गंगा नदी में बोहावत एक ठो बिच्छी के ऊपर। बिच्छू जो रहे गंगा नदी में बोहावत रहे, बोहावत रहे, बोहावत रहे। संत के दृष्टि ओखर ऊपर पड़ जथे। संत के जइसे नजर पड़िस, संत के हृदय तो पिघल जथे, कहिस कि ये प्राण अंत हो जही ये बिच्छू के, कइसे करके एखर प्राण के रक्षा करना चाहिए। संत तुरंत उन गंगा नदी में छलांग लगा देथे अउ वो बिच्छू ला पकड़े के अइसे प्रयास करथे, बार बार अइसे पकड़थे, जइसे पकड़े ना बिच्छू के काम का हरे, जइसे कोनो ओला टच करथे, छूथे ना, तुरंत ओला डंक मारथे। संत के हाथ ला बार बार अइसे डंक मारे। एक ठन बिच्छी को एक झन एक मार देही ना, बइठे नइ सकही ए मेरन, हे नी, बेहोश हो जही, कांपे लग जही शरीर। वो संत ला बार बार जइसे प्रयास करे पकड़े के, बार बार ओला डंक मारे बिच्छू, बार बार डंक मारे। भगवान ऊपर ले देखत रहे, कहिस कि अरे संत जी, पगला गे हस का तैं ह? अरे जब ये दुष्ट तोला अतेक कष्ट देवत हे, अतेक चाबत हे तोला, तो का तोला पीड़ा नइ होवत हे? छोड़ ए दुष्ट ला, मरन दे, जान दे, तैं काबर संकट म पड़त हस? तो संत जोन हे बड़ा सुंदर उत्तर देथे प्रभु श्री राम। प्रभु वो जोन ऊपर ले आकाशवाणी करत रहिस ना, वो प्रभु ला संत जोन हे बड़ा सुंदर उत्तर देथे, कहिस कि हे महाराज, कहिस कि ये दुष्ट होके जब अपन दुष्टता ला नहीं त्याग सके तो मैं संत होके अपन सज्जनता ला कइसे त्याग दूं? भगवान जब ओकर उत्तर ला सुनिस ना, बड़ा गदगद होगे, कहिस कि हे संत, बहुत सुंदर, बहुत सरल उपाय तैं बताएस। भगवान के भजन कीर्तन करना हे तो भगवान के भजन कीर्तन बर व्यक्ति के जो हृदय हे वो कोमल होना चाहिए। तो सत्संग सुने बर सबला आना चाहिए। भगवान की कथा सब बर सुलभ हे, हे नी? कबीरदास जी कहे कि मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलाश में। जल बिच रहकर मीन पियासी, मोहि सुनि सुनि आवे हाँसी। आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी। सबके अंदर म आत्मज्ञान हे, सबके अंदर भगवान हे, बस जरूरत हे तो केवल अउ केवल झांके के। काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं। काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं ना, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं तन ला भैया, हवय सीताराम। काबर तैं झांके अंजोर सही बरत हे। हिरदे म चंदा के अंजोर सही बरत हे। संगवारी मोर भैया अंजोर सही बरत हे। संगवारी मोर भैया अंजोर सही बरत हे। कभू कभू सूरज के अंजोर सही लगत हे। कभू कभू सूरज के अंजोर सही लगत हे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगत हे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगत हे। अजी तोर सोए मन, अजी तोर सोए मन ल नइ जगाए का, काबर तैं झांके नहीं। अजी तोर सोए मन ल नइ जगाए का, काबर तैं झांके नहीं। काबर तैं झांके नहीं ना, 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 काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं। जाहि सुनहु तहँ हरि गुन भोरी। होयहि मोह जनित दुख दूरी। मैं जब केहि सब कथा बुझाई। चलहु हरषि मम पद सिर नाई। कभू कभू सूरज के अंजोर सही लगथे। कभू कभू सूरज के अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। संगवारी मोर भैया अंजोर सही लगथे। अजी तोर सोए मन, अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं। अजी तोर सोए मन ल नइ जगाए गा, काबर तैं झांके नहीं। काबर तैं झांके नहीं ना, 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 काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं। काबर तैं झांके नहीं, तन ल भैया हवय सीताराम, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं, काबर तैं झांके नहीं। बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो जाहि सुनहु तहँ हरि गुन भूरी, अउ होयहि मोह जनित दुख दूरी। जाओ अउ सबके सब भगवान हरि के कथा ला सुनव, तब मैं तोहि सब कथा बुझाई, चलेउँ हरषि मम पद सिर नाई। सबके सब हर्षित होकर के भगवान की चरण कमल में माथ नवा के कथा ला सुने बर सबके सब वो नीलाचल पर्वत में जावत हे। अइसे गोस्वामी तुलसीदास जी वर्णन करिस। आओ फिर अंतिम भजन, बोल लखन श्री रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। जरा धीरे धीरे हाँको रे राम गाड़ी वाले। कबीरदास जी कहते हैं, ये शरीर जो हमारा है, वो एक गाड़ी की तरह है और इसे चलाने वाले स्वयं जो है भगवान श्री रामचंद्र जी हैं। जरा धीरे गाड़ी हाँको रे राम गाड़ी वाले। जरा धीरे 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 हो, जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे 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 गाड़ी हाँको, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। जरा धीरे गाड़ी हाँको, जरा धीरे गाड़ी हाँको, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। गाड़ी मेरी रंग बिरंगी, पहिए लाल गुलाबी। बैठने वाले छैल छबीले, बैठने वाले छैल छबीले, हाँकने वाले राम। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। गाड़ी अटकी रेत में जाके, जाना है बड़ा दूर। गाड़ी अटकी रेत में जाके, जाना है बड़ा दूर। गाड़ी अटकी रेत में जाके, रेत मतलब माया मोह। गाड़ी अटकी रेत में जाके, जाना है बड़ा दूर। धर्मी सब पार उतर गए, धर्मी सब पार उतर गए, पापी चकनाचूर। मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले, मेरे राम गाड़ी वाले। जरा धीरे धीरे हाँको, जरा धीरे धीरे हाँको, वाले, मेरे रामगढ़ वाले। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। संध्या।